श्रीवेदपुरुषाय नमः। हरिः ॐ। देवसवितः परशुभजज्ञां परशुभजज्ञपतिं भगाय दिव्यो गन्धर्वः केतपुः केतन्नः पुनातव्वाच स्वदर्वाजन्नः स्वदतु स्वाहा ध्रुवसदन्तवान् रेखदं मनः सदमुपय मगृहीतोऽसीन्दराय तवाजुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरिन्दराय तवाजुष्टतमम् अप्सुखदन्तवाघृतसदं व्योमसदमुपय मगृहीतोऽसीन्दराय तवाजुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरिन्दराय तवाजुष्टतमम् पृथिवी सदन्तवान्तरिक्षसदन् दिवि सदन् देवसदन् नाकसदमुपयामगृहीतो सीन्दराय तवाजुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरिन्दराय तवाजुष्टतमम् अपागुंरसमुद्वय सद्गुं सूर्ये सन्तगुं समाहितम् अपागुंरसस्य जोरसस्तं वो गृह्णाम्युत्तममुपय मगृहीतोऽसीन्दराय तवाजुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरिन्दराय तवाजुष्टतमम् ग्रहा ऊर्जाहुतयो व्यन्तविपरा यमतिं तेखां विषपर्याणां वोहमिखमूर्जग्गुं समग्रभमुपयामगृहीतो सीन्दराय तवाजुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरिन्दराय तवाजुष्टतमम् सम्प्रेचौस्थः सम्मा भद्रेण प्रेङ्क्तं विप्रेचौस्थो विमा पाप्मना प्रेङ्क्तम् इन्दरस्य वज्रस्य वाजसास्तवयायं वाजगुं सेत वाजस्यानुपरसवे मातरं मही मदितिर्नाम वचसा करामहे जस्यामिदं विश्वं भुवनमा विवेशतस्यान्नो देवः सविता धर्मसा विखत अप्स्वन्तरमृतमप्सुभे खजमपा मूतपरशस्तिखवसवा भवतवाजिनः देवीरापोजो व ऊर्मिः परतूर्तिः ककुन्मान्वा जसास्तेनायं वाजगुंसेत वातो वा मनो वा गन्धर्वाः सप्तविगुंशतिः ते अग्रेष्वमयुञ्जंस्ते अस्मिन् जवमा दधुः वातरगुंहा भववाजिन्युज्यमा न इन्द्रस्येव दक्षिणः श्रियैधि जुञ्जन्तु त्वा मरुतो विश्ववेदस आते वत्सु जवं दधातु जवोजस्ते वाजिन्निहितो गुहाजः श्येने परियुक्तो अचरच्चवाते तेन नो वाजिन्बलवान् बलेन वाजजिच्च भवसमने च पारयिष्णुः वाजिनो वाजजितो वाजग्गुं सर्क्ष्यन्तो बृहस्पतिर्भा गमवज्घ्रत देवस्याहग्गुं सवितुः सवे सत्यसवसो बृहस्पते ऋत्तमन्नाकग्गुं रुहेयम् देवस्याहग्गुं सवितुः सवे सत्यसवस इन्द्रस्योत्तमन्नाकग्गुं रुहेयम् देवस्याहग्गुं सवितुः सवे सत्यपरसवसो बृहस्पते
रुत्तमन्नाकमरुहम् देवस्य हग्गुं सवितुः सवे सत्यपरसवस इन्द्रस्योत्तमन्नाकमरुहम् बृहस्पते वाजञ्जय बृहस्पतये वाचं वदत बृहस्पतिं वाजञ्जापयत इन्द्रवाजञ्जयेन्द्राय वाचं वदतेन्द्रं वाजञ्जापयत एखावहासा सत्यासं वागभूद्यया बृहस्पतिं वाजमजीजपत जीजपत बृहस्पतिं वाजं वनस्पतय विमुच्यध्वम् एखावहासा सत्यासं वागभूद्ययेन्द्रं वाजमजीजपत जीजपतेन्द्रं वाजं वनस्पतय विमुच्यध्वम् देवस्य हग्गुं सवितुः सवे सत्यपरसवसो बृहस्पतेर्वाजजितो वाजञ्जेखम् वाजिनो वाजजितो ध्वनस्कभ्नुवन्तो जो जनामिमानाः काष्ठां गच्छत एकस्य वाजे क्षिपणिं तुरण्यत्ग्रीवायां बद्धो अपि कक्ष आसने करतुन्दधिकरा अनुसग्गुं सनिखियदत्पथा मङ्का गुस्यन्वापनी फणत्स्वाहा उतस्मास्य द्रवतस्तुरण्यतः पर्णन्नवेरनुवाति परगर्धिनः शेनस्ये भद्रजतो अङ्कसम्परिदधिक्रावणः सहोर्जातरितरतः स्वाहा शन्नो भवन्तु वाजिनो हवे खुदेवतातामितद्रवः सवर्काः जम्भयन्तो हिंफरे खग्गुं रक्षागुंसिसनेम्यस्मद्युयवन्नमीवाः तेन अर्वन्तो हवनश्रुतो हवं विश्वे शृण्वन्तु वाजिनो मितद्रवः सहस्रसा मेधसाता सनिखियवो महोजेधनग्गुं समिथे खुजभ्रिरे वाजे वाजेवत वाजिनो नो धनेख विपरा अमृता अरेतज्ञाः अस्य मध्वः पिबत मादयध्वन् तृप्ता जातपथिभिर्देवयानैः आमाप्वाजस्य परसवो जगम्यादे मेद्यावा पृथिवी विश्वरूपे आमागन्तां पितरा मातरा चामा सोमो अमृतत्वेन गम्यात वाजिनो वाजजितो वाजग्गुं सश्रेवागुंसो बृहस्पतेर्भा गमवज्घ्रत निम्रेजानाः आपये स्वाहा स्वापये स्वाहा पीजाय स्वाहा करतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहाह्ने मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैनग्गुं सेनाय स्वाहा वैनग्गुं सेन आन्त्याय न यस्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धिपतये स्वाहा आयुर्जज्ञेन कल्पतां पराणो जज्ञेन कल्पतां चक्षुर्जज्ञे न कल्पता गुश्रोत्तरं जज्ञेन कल्पतां पृष्ठं जज्ञेन कल्पतां जज्ञो जज्ञेन कल्पतां प्रजापतेः प्रजा अभूमसवर्देवा अगन्मामृता अभूम असमेव
अस्तवेन्दरियमसमे नृम्बणमोतकरातो रसमे वर्चा गुंसि सन्तु वः नमो मातरे पृथिव्यै नमो मातरे पृथिव्या इयन्ते राड्यन्तासि जमनो ध्रुवोऽसि धरुणः कृख्यैत्वा क्षेमायत्वा रज्जयित्वा पोखायत्वा वाजस्येमं परसवः सुखुवेगरे सोमग्गुं राजानमोघधीख्वप्सु ता असमभ्यं मधुमतिर्भवन्तव्ययग्गुं राष्ट्रे जाग्रेयामपुरो हिताः सवाः वाजस्येमां परसवः शिशिर्ये दिवमिमा च विश्वा भुवनानि सम्राट अदित्सन्तन्दापयत् प्रजानन्त्सनो रयज्ञं सर्ववीरान्यच्छतु सवाः वाजस्यानुपरसव आबभूवेम च विश्वा भुवनानि सर्वतः स नेमि राजा पर्यात् विद्वान् प्रजां पुष्टिं वर्धयमानो असमे सवाः सोमग्गुं राजानमवसेऽग्निमन्नवारभामहे आदित्यान् विष्णुग्गुं सोर्जं ब्रह्माणं च बृहस्पतिग्गुसवाः अर्जमणं बृहस्पतिमिन्दरं दानाय चोदय वाचं विष्णुग्गुं सरस्वती गुंसवितारं च वाजिनग्गुसवाः अग्ने अच्छावदेहनः परतिनः सुमना भव प्रणो जच्छ सहस्रजितवग्गुं हि धनदा आशिषवाः प्रणो जच्छतवर्जमा परपूखा परबृहस्पतिः प्रवाग्देवी ददातु नः सवाः देवस्यतवा सवितुः परसवेशविनोर्वा हुभ्यां पूषणो हस्ताभ्यां सरस्वत्यै वाचो जन्तुर्जन्तरीये दधामि बृहस्पतेष्टवा साम्राज्येनाभिषिञ्चाम्यसौ अग्निरेकाक्षरेण प्राणमुदजयत्तमुज्जे खमशविनौद्व्यक्षरेण द्विपदो मनुष्यानुदजयतान्तानुज्जेखं विष्णुस्त्र्यक्षरेण त्रिलोका नुदजयत्तानुज्जेखग्गुं सोमश्चतुरक्षरेण चतुःपदः पशूनुदजयत्तानुज्जेखं पूखा पञ्चाक्षरेण पञ्चदिश उदजयत्ता उज्जेखग्गुं सविता खडक्षरेण खड्रेतु नुदजयत्तानुज्जेखं मरुतः सप्ताक्षरेण सप्तग्राम्यान् पशूनुदजयं स्तानुज्जेखं बृहस्पतिरष्टाक्षरेण गायत्री मुदजयत्तामुज्जेखं मित्रो नवाक्षरेण त्रिव्रेतगुस्तो ममुदजयत्तमुज्जेखं वरुणो दशाक्षरेण विराजमुदजयत्ता मुज्जेखमिन्द्र एकादशाक्षरेण तरिष्टुभमुदजयत्ता मुज्जेखं विश्वे देवा द्वादशाक्षरेण जगति मुदजयं स्ता मुज्जेखं वसवस्त्रयो दशाक्षरेण त्रयो दशगुस्तो ममुदजयं स्तमुज्जेखग्गुं रुद्राश्चतुर्दशाक्षरेण चतुर्दशगुस्तो ममुदजयं स्तमुज्जेखमादित्याः पञ्चदशाक्षरेण पञ्चदशगुस्तो ममुदजयं स्तमुज्जेखमदितिः
खोडशाक्षरेण खोडशग्गुस्तो ममुदजयत्तमुज्जेखं प्रजापतिः सप्तदशाक्षरेण सप्तदशग्गुस्तो ममुदजयत्तमुज्जेखं एकते निर्रते भागस्तन् जोखसवसवाहाग्निनेत्तरेभ्यो देवेभ्यः पुरः सद्भ्यः सवाः जमनेतरेभ्यो देवेभ्यो दक्षिणासद्भ्यः सवाः विश्वदेवनेतरेभ्यो देवेभ्यः पश्चात्सद्भ्यः सवाः मित्रावरुणनेतरेभ्यो वा मरुन्नेतरेभ्यो वा देवेभ्य उत्तरा सद्भ्यः सवाः सोमनेतरेभ्यो देवेभ्य उपरि सद्भ्यो दुवसवद्भ्यः सवाः जे देवा अग्निनेतराः पुरः सदस्तेभ्यः सवाः जे देवा जमनेतरा दक्षिणा सदस्तेभ्यः सवाः जे देवा विश्वदेवनेतराः पश्चात्सदस्तेभ्यः सवाः जे देवा मित्रा वरुणनेतरा वा मरुन्नेतरावोत्तरा सदस्तेभ्यः सवाः जे देवाः सोमनेतरा उपरि सदो दुवसवन्तस्तेभ्यः सवाः अग्ने सहसवप्रेतना अभिमातीरपास्य दुष्टरस्तरन्नरातिर्वर्चोधा जज्ञवाहसे देवस्यतवा सवितुः परसवे शविनर्वा हुभ्यां पूषणो हस्ताभ्याम् उपागुंशोर्वीर्जेण जुहोमि हतगुं रक्षः सवाः रक्षसान्तवा वधाय वधिक्म रक्षो वधिक्म मुमसौ हतः सवितात्तवा सवाना गुंसुवता मग्निर्गृहपतीना गुंसोमो वनस्पतीनां बृहस्पतिर्वाच इन्द्रो ज्यैष्ठ्या यरुद्रः पशुभ्यो मित्रः सत्यो वरुणो धर्मपतीनाम् इमं देवा असपत्नगुं सुबध्वं महते क्षत्राय महते ज्यैष्ठ्याय महते जानराज्यायेन्द्रस्येन्द्रियाय इममुख्या पुतरामुख्यै पुतरामस्यै विष एखवो मीराजा सोमोऽस्माकं ब्रह्मणानागुं राजा हरिः ॐ Bahuta Samaya Pahale Eka Rajada, Anaka